राम घर घर चौधराना हमरा से दिन तका के तू गोरखी बियाह कल गे हमरा से दिन तका के तू गोरखी बियाह कल गे डीजे पप्पू राम हाल चाल है पप्पू राम का कॉन्टैक्ट मोबाइल नंबर 8476970003। ढेर दिन से तोरा करे छियो प्यार गे अब तक कनियो तू कल न विचार गे ढेर दिन से तोरा करे छियो प्यार गे अब तक कनियो तू कल न विचार गे नहीं लेबो मोटर हम नहीं लेबो सफारी लहंगा के संगे संगे देबो है के सारी हमरा से दिन तका के तू गोरखी बियाह कल गे हमरा से दिन तका के तू गोरखी बियाह कल गे डीजे पप्पू राम चौधराना हेलो के बजै छी डीजे पप्पू राम हाल चाल है बाबू माई के मनाई लेबै हम गे करबे तू शादी केकरो चलतै नहीं तुम गे बाबू माई के मनाई लेबै हम गे करबे तू शादी केकरो चलतै नहीं तुम गे नहीं लेबो जूता चप्पल नहीं से रवानी कहो धर्मेंद्र नीरमलिया के रानी हमरा से दिन तका के तू गोरखी बियाह कल गे हमरा से दिन तका के तू गोरखी बियाह कल गे नहीं लेबो सोना हम नहीं लेबो जानी कहै छियो बतिया तू सुन है गे रानी हमरा से दिन तका के तू गोरखी बियाह कल गे हमरा से दिन तका के तू गोरखी बियाह कल गे कल न गे डीजे पप्पू राम